भैया गेलो आई रे मगही के किंग रौशन भैया गेलो आई रे मगही के किंग रौशन भैया गेलो आई रे भैया गेलो आई रे मीडिया में भैया के छया खबर गे मचैले है हाहाकार गे भैया होलै जेल से बाहर गे मीडिया में भैया के छपल भैया खबर गे मचैले है हाहाकार भैया जेल से होलै बाहर गे उनकर खुशी में शुभम बोले बाटो है मिठाई गे मगही के किंग रौशन भैया गेलै आई गे मगही के किंग रौशन भैया गेलो आई रे मगही के किंग रौशन भैया गेलै आई गे presented by Rama Films.